अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति रानी माता के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। नंदी भगवान के चरणों में नमन करती हूँ, नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरे धरती मैया के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनें हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनू गुरु भाई बहना, एक गांव में एक किसान हलखिन, बेचारा बहुत गरीब हलखिन, बहुत गरीब हलखिन गुरु भाई बहना की उनका पेट सुबह शाम ना चल रहा चार गो रोटी, लेकिन उ शिव गुरु के एकदम भक्त हलखिन दुनू प्राणी किसान हलखिन जे गर महादेव के जल ढारले पूजा पाठ कैले भोजन ना कर हलखन दीदी। तब कह हलखन कि पड़ोसिया में हलखन शिव चर्चा। अब उ गरीब आदमी कहाँ से गोटा मिश्री हिमाद कपूर लाखन, बेचारी के ना हलखन। दोनों प्राणी सोचलखन कि चला ना पूंजी लगता है महादेव के बेल पात तोड़ लेही, भांग धतुरा के पात तोड़ लेही आई, आ चल जी शिव चर्चा में सम्मी के पत्ता ले लेबै, ई सबन में पूंजी ना लगतो, जे चला ना दोनों प्राणी शिव चर्चावा में बगल बगल ही चल जीवे। का होलखन गुरु भाई बहना की दोनों प्राणी बेल पात तोड़ लेलखन, भांग धतुरा के पात तोड़ लेलखन, फूल तोड़ लेलखन, तितकनैल के फूल तोड़ लेलखन, सम्मी के पत्ता तोड़ लेलखन, आ दोनों प्राणी चल गेलखन शिव चर्चा में बगल बाबा ही। सब कोई ला रहा गुरु भाई बहना मिश्री गोटा लड्डू फल महादेव पर चढ़ा रहा शिव गुरु पर। ई बेचारी के तो ना हके त का करे हे, ई बेचारी का कैलखन फूल भांग धतुरा कनैली के फूल रहे जे का कैलका के महादेव पर चढ़ा देलक, आ सामी के पात रहे जे निरार में महादेव के साट देलक, आ साट देलक तब बैठ गेल शिव चर्चा में दुनू प्राणी किसान भाई हलखन जे बैठ गेलखन गुरु भाई बहना। तब शिव चर्चावा करब आबलखिन जे गुरु बहिनी की कहा खान तू का लैला बेलपात भांग धतुरा कनैली के फूल लैला सम्मी के पत्ता लैला, ओहे तोरा प्रसादी में दे देबो। बड़ी ताना मारे लगल खान, बहुत ताना मारे लगल खान गुरु भाई बहना। अब दोनों प्राणी महादेव से विनती करल कर खान किसान हखन जे आ महादेव हमरा संपत्ति ना देलहु ताना बगल बली तान मारल कर है महादेव, हमरा रहतल तो हमहू मिश्री गोटा लेके चलती हल महादेव, हमरा तो ना हाली पैसा महादेव। तब ना ई तान सुनी आय कि चल जाओ महादेव अपना घर। महादेव उनका कान में सरमन दे दिलखन गुरु भाई बहना, पक्का शिष्या होमा, दिल के शिष्या होमा हमार, तो तू बात ताना सुन के रह जी में, आदि जो करे वाला ना शिष्या होमा तो तू चल जी मैं अपन घर। उ दोनों के कान में किसान के लागल गुरु भाई बहना कि हमरा महादेव रहे कहल कर अखन, काहे नहीं गुरु भाई ना कम बात सुन के दूगो रह जाऊँ, ताना मारा अखन त मारा अखन, जे प्रसादी हमरा देथन जे हम लेके चल जाऊँ। का होलखन गुरु भाई बहना की 3 घंटा के शिव चर्चा हलखन, शिव चर्चा भजन करते करते 3 घंटा हो गेल, 3 घंटा तो आरती हो गेल, आरती हो गेल तो सब कोई गुरु बहना के कहलखन प्रसादी बाँट देवे ला, ए गुरु बहना जरी प्रसादिया सब गुरु बहना के बाँट ना दा। एगो गुरु बहना उठ के बाँटे लगल खान जे शिव चर्चावा गुरु बहना कहल करेला खान जे कहा खान सुना सुना प्रसादिया ई दुनू प्राणी के मत दिया, ई बेलपात लेलके भांग धतुरा लेलके कनैली का फूल लेलके सम्मी के पत्ता लेलके है, ओहे हम कुल बाटोर के पेपर में लपेट के दे देबै। उ किसान हलखन जे का कहलखन गुरु बहना कि जे देवा प्रसादिया जे सब हम ले लेबी, ओहे प्रसादिया हमरा दे दा। सबके तो मिश्री गोटा फल के लड्डू के छेना के प्रसादी मिली गुरु बहना, और उ बेचारी किसान हलखिन जिनका दुनू प्राणी के का मिल गेल बेलपात भांग धतुरा कनैली के फूल सम्मी के पत्ता सब बटोर के पेपर में लपेट के दे दिलखन के लिए जा अपन प्रसादी। उ बेचारी बहुत दिल से अचरा में से लेलखन गुरु बहना, चल पड़लखन दुनू प्राणी, दोनों प्राणी चलते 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 चललखन। तब एगो कुइयाँ मिल गलखन। कुइयाँ पर 100 साल के बूढ़ा 95 साल के बूढ़ी एकदम बेचारी दुनू बैठल। कहा खन का, ए बेटा जरी पानी पिला दे बेटा, जरी पानी पिला देबा बेटा। तब किसान अखन जे का कहा खन, हाँ मामा, हाँ बाबा, पानिया हम पिला देबो। बूढ़ा बुजुर्ग के आदमी हका, मामो बूढ़ी हखान, मामा बाबा के केस पाक के उज्जर होले, हम पनिया पिला देम की। बैठा मामा, आबा यो घरे से बाल्टी ले ले, रस्सी ले ले, पनिया पिला देबो। गेलखन किसान भाई घर, अपन बाल्टी रस्सी लेके अयलखन गुरु भाई बहिना, आ लोटा गिलास ले लेलखन। बाल्टी से भर के लोटा में ढार के गिलास से पानी 2-2 गिलास पिला देलखन बूढ़ी मामा बूढ़ा बाबा के। जब पानी पिललखन बूढ़ी मामा आ बूढ़ा बाबा, तब कहखिन, ए बेटा हमरा तो कुटिया में जाए में टाइम लग जात बेटा, हमरा जरी अखिया से ना झलका है बेटा, लेल चलवा घरे बेटा, भोजन करा दिया बेटा, हमरा के भूख लग गेल है बेटा। अब किसान भाई बेचारा तो सोचल कर रहा खान कि अब तो कुछ नहीं है, लेकिन चला जाइबी तो कुछ न कुछ व्यवस्था करबे करबे, हमरा खाए ला तो नहीं है, लेकिन बाबा मामा के खिला देबे की। बेचारा किसान हलखिन जे बाबा के कन्हा पर रख लेलखन, और किसान के और तेवा हलखन जे बूढ़ी मामा के कन्हा पर रख लेलखन, आ लेल के चल पड़लखन अपन घर। ले जाके बैठाइल खान, तो ये आटा थोड़ा सा रहे, थोड़ा सा आटा रहे, जे कहलखन ना बैठा मामा हम रोटी बना के दूध रोटी तोहरा के दे देबो खाए लगे जरी। बाबा की कहा खान, ए बेटा बड़ कस के हमरा भूख लगलो बेटा, बहुत जोर से। तब किसान के और तीवा कहलखिन, ए जी अजी डिब्बा में धैली गुड़, जरी गुड़वा घोर देहो आ 2-2 गिलास बूढ़ा बाबा बूढ़ा मामा के शरबतवा पिला देहो, जब तक हम भोजनमा बना देबै। लोटा में शरबत घोर के गुड़ वाला 2 गिलास बाबा के 2 गिलास मामा के पिला दलखन। और किसान का और तीवा ले जाके उ बेलपतवा भांगवा धथुरवा फूलवा समी के पतवा कोठी पर धर दलखन। कोठी पर धर दलखन गुरु भाई बहिना, आ मामा में लग गेलखन खाना पीना के व्यवस्था में। तब हुनकर बेटा 3 गो बच्चा राखिन हुनका, जे कहलखिन, ए मम्मी ई बाबा मामा के तो दांत नहीं है, काहेला तू रोटी बनावा हो, अब बना ना देहो घोरौआ, आ ना तो हलुआ बना दो ये अटवा के, हलुआ भूंज के बना दो मम्मा, मार चम्मच खा लेथिन, बाबो मार चम्मच खा लेथिन, गरदात वाला के अथी मिला मम्मी। कहलखिन उनकर की ठीक हो बेटा, लेकिन बाबा मम्मा के खिलेबी तो तू नहीं खेबा बेटा। कहलखिन हुनकर बेटा, ए मम्मी मम्मा बाबा खा लेथिन, हमें नहीं भूखलो रह जीबी त का हो जेती, हम नहीं तो ही बड़गर, अब अम्मा बाबा हखिन बूढ़ा बूढ़ी दे दो हिनखे बना के। कहलखन कि ठीक है बेटा दे दही। जब दे देलखन हलुआ घाट के आटा के, बूढ़ी मम्मा बाबा खा लेलखन गुरु भाई बहिना। आ खैला के बाद का कहा खान, आई बेटा अपन कुटिया में कैसे जाइए बेटा, रात के समय रहे देवा बेटा। ता किसान का कहा खान गुरु भाई बहिना, नहीं बाबा हम रखबो बाबा, हमरा एगो तो चौकी बाबा, लेकिन बाबा मम्मा चौकी पर सुत जइहा, आ हम दो कुल प्राणी पाँचों प्राणी भुइयाँ में सो जेबै। ठीक बात होले गुरु भाई बहिना की बाबा मम्मा के चौकी पर सुता दलखान आ अपने भुइयाँ में सुत गेलखान। दोनों प्राणी कटोरी में तेल लेके बाबा के तेल लगेलखान, मम्मा के तेल लगेलखान। मामा बाबा आराम से जरी सुता मामा बाबा, तोहरे ऐसा हमू ना बूढ़ा बूढ़ी होबी मामा। हाँ बेटा बड़ी दया भगवान करथुन बेटा। हाँ मामा आराम से अब सुता मामा। महादेव पर्वत पर से देखा खन कि देखा हमर शिष्य झूठ मूठ के उसे करल करे हे, एकरा 12 बजे रात में एकरा डांड देही, हम भेजे ही नाक के अपन गियारी से उतार के आ 12 बजे रात के गुरु भाई बहिना किसान भाई बहिना ही भेज दिलखन। अब हकारते नाग यार हलखन हा महादेव का खन, अब नाग के मार के बीक दे हे कि डंटा से हाक के भगा दे हे कि प्रणामी कर ले हे शिष्या हमारे हे जे। तब कहा हा खान किसान किसान के औरत, आ महादेव इतना जाचुआ जाते हैं महादेव। अब महादेव दया कीजिए महादेव, आपका शिष्या हूँ महादेव, आप दया कीजिए महादेव, हम पर फाफ नहीं है छोड़ाइए महादेव। हमको काट लीजिएगा महादेव तो हमको बच्चा भी लट जाएगा महादेव, बच्चा के काट दीजिएगा महादेव तो हम रोते रोते मर जाऊंगा महादेव। ये बूढ़ी और बूढ़ा मम्मा के डस के लीजिएगा महादेव, तब महादेव दुनिया के आदमी कहेगा महादेव ये गरीब आदमियाँ हले बुढ़वा बुढ़िया के संपत्ति लेवे के चलते जान मर दल के। कोई नहीं कहती महादेव की नाक डस लेलखिन। महादेव आप दया कीजिए महादेव, महादेव आप कृपा कीजिए महादेव, आपका शिष्या हूँ महादेव, आप नहीं दया कीजिएगा तो कौन करेगा महादेव दया। आप घट घट के वासी हैं महादेव, तीन लोग के मालिक हैं महादेव, पत्ते पत्ते के महादेव मालिक हैं। आप दया कीजिए महादेव, आप दया कीजिए। ई सुन कर नाग गुरु भाई बहिना चल पड़ल खन महादेव ही। महादेव सुना का बोलो कैसे हम डसतियो है। महादेव कहलखिन रे नाग हम जाचे ला ना पेठलियल रे कि हमर पक्का हृदय से शिष्या है कि नकली शिष्या है, झूठ मूठ के खाली ऐसी ही कैले चला है, तो नहीं हमर पक्का शिष्या है। आप गुरु भाई बहना सवेरे होला तो झाड़ू 4 बजे देवे ला कर खान, ता कोठी पर से सोना चानी बेलपात के बन गेल सोना चानी, आ फूल के बन गेल हीरा मोती, औआ भांग धथुरा के पैसा बन गेल, ढेर लग गेल। ओजा पर ही ढेरी लगल है सोना चांदी हीरा मोती पैसा। ऊ किसान के औरतीवा कहेलखन ए जी तू सुतल हो जी, अजी देखा ना जी अजा पर तो झाड़ूबा में भोरबा में देवे लिया तैया सोना चांदी हीरा मोती होल हो जी, देखू ना चलू ना जी। देख के अयलखन तो बहुत खुशी हो गल खान कि मम्मा के पूर्ण प्रताप से हमरा इतना धन संपत्ति बढ़ गल खान। अब जब बेचारी चौकी देखा है खान किसान भाई बहना तो ना बूढ़ा हखन ना बूढ़ी हखन, तब क्षमा मांगे लगल खान महादेव आप मेरे गुरु हैं, मैं शिष्य हूँ, शिष्य पर बहुत दया कीजिएगा महादेव, आप कर दिए महादेव। जो गुरु बहना हमको देख के ठुलिया रहा है महादेव, जे गुरु बहना देख के चका जाएगा कल महादेव। महादेव कान में सरमन देहा खान कि शिष्या कभी नहीं 3 सूत्र के भूल है पालन करेला, दया चर्चा न मान। का हो गल खान की मारे आईटा गिरा लेलखन, कोठा अटारी उठा लेलखन, हम बढ़िया से एकदम गाड़ी दूगो बढ़िया ला के लगा दिलखन, गाय भैंस बांध दिलखन बढ़िया बढ़िया, बाग बगीचा लग गेल, महीना दिन के अंदर में सारा चीज हो गेल। अब उ जे चर्चावा कैले है जे कह कहल करे है अलहता, सब कोई गांव के आदमी अकचका गेल। और किसान हलखन जे महाराजा नियन पहन लेलखन पोशाक, हमारे किसान के औरत बढ़िया साड़ी पहन लेलखन आ रानी पटरानी नियन लग गेलखन, सुंदर बन गेलखन। तब चर्चावा कैलखन जे कहा खान की हुनका कुल गांव में पड़ गेली कि बा और साँझे बिने 4 गो रोटी साँझे ना ना बिहने मिलल, आज कैसे ओकरा मिल गेलै। 2 महला 3 महला मकान बना लेलकै, आई आज दोहारी पर देखू ना जी, पूरा दिन बोलते सब चर्चा में सगरो चल हले, आई आज गाड़ी पर सब चर्चा में सगरो बोलते। बेलपतवा उठा के दे दलखिन हाल जे गुरु भाई बहन आयल खान। सुना ना राजा तू कैसे हो गला, तोरा इतना मिश्री गोटा ले जाए के हालो, तोरा हालो काबू कि मिश्री गोटा ले चलहूँ जरी महादेव तर जाही ता। तब गुरु भाई बहन का कहल खान सुना ना काबू नहीं, लेकिन हृदय से महादेव के करहली पूजा, महादेव में हमरा पैसा ना हली महादेव तर, तब पत्ता तो हली मंगनी के चीज, फूल तो हलाय, भांग धतुरा तो हलाय, समी का पत्ता तो हलाय, महादेव के निरार में रगड़ दिलियै, लगा दिली, साट दिलियै, जखन ये महादेव हमरा पर खुशी हो गेलखिन। आ तुम इतना प्रसादिया चढ़ेलू, ज्यादे तोरा महादेव दया केलखिन, आ हम ना चढ़ेली पतवा चढ़ी तो महादेव ना दया केलखन। तोहरा ही गेलियो जहिने से महादेव सोना चानी जे पतवा दिलहो ना, जेहे हमर सोना चानी हीरा मोती पैसा बन गेल, ओहरे हम बेच बेच के इतना बिल्डिंग बना लेलहुँ। आ बेटा के बेटी के बढ़िया कॉलेज में पढ़ा लेम आ सर्विस वाला से अपना बेटी के बियाह लेम। हम बहुत भक्त ही महादेव के। तोरा कह लगलो कि महादेव पर छेनमा लड्डुआ मिसरी या गोटवा चहली तो महादेव हमरा से खुशी खलियखिन। ई किसान गरीब हखिन जिनका से ना खुशी हखिन। खुद महादेव के हम शीश भक्त हियै। हमरा पर बहुत महादेव दया केलखिन। तू घमंड में चूरे रहिया का पूछे तू ओहे काहे अलियो तोहरा कि हमरा तू सिर्फ चर्चावा में गेला ना, जहिने से तोरा के संस्कार बदल गेलो हा। ता किसान गुरु भाई बहना का कहा खन गुरु भाई बहना सुना, हम सब दिन संस्कारी हनु। हमरा पेट सुबह शाम ना भरल, लेकिन हम संस्कारी सब दिन के हनु। महादेव से दया चर्चा नमन सब घंटा 3 बार मांगा हनु। सुबह शाम दया मांगा हनु, दोपहरिया में अपन पति का चर्चा करके सुनावा हनु। महादेव के 3 सूत्र कभी नहीं भूलेबी। महादेव हमरा पर दया कैलखन। तोहरा ही गेलियो तो लिलुआ के हमरा भगैला, लेकिन महादेव हमरा रोकलखुन। महादेव हमरा रोक लेलखुन खुद। हमरा लगे अनुभूति जैसे गे शिष्या रहा, बहुत दुगो सुन के रहा, लेकिन रहा सच्चा ही शिष्या था। हम सुन के दोनों प्राणी ठिसुआल रह गेलू हन। लेकिन सबके तू प्रसादी बटला, हमरा बेलपात बटला, लेकिन धन संपत्ति तू ही हमरा दे देला। तू ना पतवा देता ना हमरा महादेव दया करथन हल। गुरु भाई बहना सच्चा हृदय से जे महादेव के पूजा करा, कभी ना कभी महादेव नजर में दे दे हखान, सपना में दे दे हखान शिष्या के। तो सच्चा हृदय से पूजा करा गुरु भाई बहना।